देखा था सोशल मीडिया पे बाहर मचल बा मनी आज शीला के धोखा देले बा। का अरे तो हम तो सोचनी की सब रील बा ये तो असली के धोखे बाज निकला। बड़ा सब लोग धोखा देवेला, हमरा के कुछ धोखा ननू न दे। पगली हम तोहार नाम के हाथ में टैटू बनवेले बा। सोशल मीडिया पर हमनी के वीडियो वायरल नहीं थे तो का समझता है इन्हीं के बीच कॉपी धोखा नहीं थे होगा। टैटू तो सलमान खान भी बनवेले रहे, इस शादी तक कटरीना से कर लेला। अरे बाप रे तो शीला वाला बवाल और हमरा घर में आग लगा दिलस। बड़ा को बिना पकड़। सुनो, अगर सोशल मीडिया पर तो यही टाइप के बाबा को अरे ना हो सोशल मीडिया पर तोरे नाम के लुगाई 22 बा 2200 फेक बा। चलो ठीक बा, सोशल मीडिया पर शीला के न्यूज मिली तो इमरी यह बेलन के धमाल।